आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। जिकराला कमैनी हो लंग देवे ना दुआरी, जिकराला कमैनी हो लंग देवे ना दुआरी। पनियो ना पूछे ले माई कैसन बा बेमारी, पनियो ना पूछे ले माई कैसन बाई बेमारी। रिकॉर्डिंग स्टूडियो मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। ए हो राम जी, ए हो राम जी, ए हो विधाता कैसन दिन हया गइल। हमारे भाई पूछे ना ई का भइल। हाँ ए हो विधाता कैसन दिन हया गइल। हमारे भाई पूछे ना ई का भइल। फेंकिए के खाना दसन, फेंकिए के पानी, दूरे दूरे भाई रहे हाय रे जिंदगानी। फेंकिए के खाना दसन, फेंकिए के पानी, दूरे दूरे भाई रहे हाय रे जिंदगानी। अपने लोग मुहवा तोपी बन कहरे के वारी, अपने लोग मुहवा तोपी बन कहरे के वारी। पनियो ना पूछे ले माई कैसन बा बेमारी, पनियो ना पूछे ले माई कैसन बा आप बेमारी। सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। उठल भगवान, उठल भगवान, दिनवा हमसे बना ही देखल जाता हो। अपने लोग भगावे अखना से कल जाता हो। दिनवा हमसे बना ही देखल जाता हो। अपने लोग भगावे अखना से कल जाता हो। कुछ दिन पहले रही सभा पर दुलारा, राहुल राजा धानी फिरते बाड़े मारा मारा, बाड़े मारा मारा। कुछ दिन पहले रही सभा पर दुलारा, राहुल राजा धानी फिरते बाड़े मारा मारा। अमित आशी का पूछे आइल लाचारी, अमित आशी का पूछे आइल लाचारी। पनियो ना पूछे ले माई कैसन बा बेमारी, पनियो ना पूछे ले माई कैसन बा बेमारी। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।